सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 2017 के सावन तुरंत आवे वाला बाटे रुआ लोग के बीच में, काहे कि अब भोजपुरी के सुपर स्टार लोग सावन के एल्बम के तैयारी में जुट गई बाटे। जी हाँ, बाबा धाम के पावन नगरी देवघर जाए खातिर सारा कांवड़िया लोग तैयार बाटे। तो उ लोग भाई खाली कैसे जा सकता लोग बिना सुपर स्टार लोग के गाना गायक से लेके अभिनेता तक हर कोई तैयारी में जुटल बाटे। तो वही में भोजपुरी के सुपर स्टार खेसारी लाल यादव लगातार हर एक साल सावन में कुछ नया करे के कोशिश करेले। हमेशा एल्बम भक्त लोग खातिर, बाबा के भक्त लोग खातिर देत रहे नया नया एल्बम प्रोजेक्ट। तो अब कीरो खेसारी लाल यादव के जबरदस्त तैयारी बा। रोलो के पता बाटे कि उनकर बीते दिन एगो सुपर डुपर हिट गाना गई रहे चोई चोई वाला। तो ऊपर हमनी के अंदाजा लगौले रही सन कि उनकर एल्बम आ सकता, गाना आ सकता कांवड़ करे चोई चोई। लेकिन एगो और गाना उनकर सुपर डुपर हिट भइल बाटे। रुआ लोग जाना तनी वो फिल्म हटे मेहंदी लगा के रखना में वो गाना रहे लगा के फेयर लवली जान लेबे करे पगली। जौन गाना रहे वो खूब सुपर डुपर हिट भई रहे। तो अब आशा इहो कही जा रहा बटे कि ओहू पर खेसारी लाल यादव के गाना बाबा धाम से रिलेटेड आ सकताटे, संभव तो आ सकताटे, कन्फर्म नहीं है। लेकिन एकदम जगह खेसारी लाल हर एक साल कुछ अपन एल्बम के हिट गाना के लेके फिर बाबा धाम में ओकरा के कन्वर्ट करेला। तो हो सकता कि लगा के फेयर लवली जान लेबे करे पगली पर गाना उनकर बाबा धाम के आ सकताटे। रउआ लोग के बेसब्री से इंतजार बा, हमनियों के इंतजार बाटे कि कहिया खेसारी लाल यादव के गाना सावन के आओ और गाड़ी पर हर जगह बाजत सुनाओ। हमनियों के एकरे इंतजार बा, रउआ लोग के इंतजार रही। हमनी के आशा करतनी सन कि रउआ लोग के हमनी के न्यूज़ अच्छा लागल हुई। तो यही से छपरा जिला भोजपुरी का अभी से लाल बटन दबा के सब्सक्राइब करें, घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।